दुइये गो के माजा से माजा आवेला। ए दुनिया में दुइये गो चीज बनल बा, 3 गो नहीं बनल। रात दिन करम कुकरम। राम के नाम दुइये गो से भइल, श्याम के नाम दुइये गो से भइल। दुइये गो हाथ से ताली लागेला, दुइये गो हाथ से रोटी पाकेला। जातियों दुनिया में दुइये गो है। अनेक जाति बनल तेली करवा तुझार समाज इतना जाति बनल कर्म के अनुसार, लेकिन जाति दुनिया में दुइये गो आई बा सरकार। एगो मर्द एगो मेहरारू, दुइये गो जाति बा और जाति नहीं है। आ दुइये गो के माजा समझो वाला ना तो एगो के मजा आवे, एगो कहे आजा चलो ओकरो माजा हमनी के दुनू आदमी के मजा लेवे के बा। रउआ लेकिन शांति बना के बैठा रहे तो हम आई वाली रउआ लेकिन हंसावे खतरा, गुदगुदावे खतरा, आ यही में कुछ लोग के समझाऊ खतरा। आज समझे वाला बाबू हंसे वाला ना हो, आज हंसे वाला बाबू समझे वाला ना हो। ऐसा दो किस्म के लोग होला। फिल्म चलता था, फिल्म एके गो चलेला, लेकिन जितना लोग बैठेला अलग अलग ओकर डिसाइड निकलेला। वही में कुछ लोग खलनायक के काम रोल करत होई के तरह उ लड़की के पटावे बा। यही में बहुत छवारी के बा उहे मॉडल करेला। गांव में कागज भी जात रहेला तो का वही जा सीख के जा पक्का भइल बा। स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है। स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है। थाना इनरवा पोस्ट घर पिडारी जिला पश्चिमी चंपारण बिहार का कॉमेडियन लाल बाबू हाहाकारी एटिक बैटिक मेरा नाम है। 20 लाइन 20 बुकिंग का घुगनी बोतल लंड गिलास। 20 लाइन 20 बुकिंग 10 घुगनी बोतल लंड गिलास। सीन ऑफ माइंड लव इज माय लाइफ। सीन ऑफ माइंड दिमाग के राजा लव इज माय लाइफ। कहा पिता देवे एकर कोनो गारंटी छै ना। ओकर गारंटी लेके जे कहा कलर उल्टा जाए, ओकर हमेशा कलर सोझरे रहेला। फैशन की दौरान में गारंटी की इच्छा ना करें। फैशन की दौरान में गारंटी की इच्छा ना करें। काहे की बतावल बा सारा सामान सस्ता हो गई चाइना सामान के वजह से। सारा सामान सस्ता हो गई चाइना सामान के वजह से। आज जींस पैंट के महंगाई बढ़ गई बा लड़की लोग के पहिला से। दही चूड़ा के खवाई छूट गई सर्दी खोखी के वजह से। आ मांस दारू के भाव बढ़ गई बा पंडित जी लोग के खैला से। सुर्दी के कब था लगेला ओठ में दबैला से। सोना के कब था लगेला कसौटी पर चढ़ैला से। आ मर्द लोग के कब था लगेला यही ठंडा में मौगी के रूठ गईला से। आ मौगी लोग के कब था लगेला मर्दन के पंजाब भाग गईला से। एक लोटा पानियों के देनिहार ना भेटाला। ए हमरा के छवारी कितना ना होशियार हो गइल बा। ए हमरा के छवारी इतना ना होशियार हो गइल बा कि 2 मिनट खतरा भगवान के भूलियावे के शुरू कर देले बा। इतना होशियार हो गइल बा। पहले के लोग में लाज लिहाज रहलो, लेकिन ये हमरा नौका छवारी के में लाज लिहाज नहीं है। ऐसे नहीं है कि पुरानका लोग पुरान कपड़ा पहन के पर पहुनाई कहीं ना जात रहल लाज कि पुरान कपड़ा पहन के कैसे थे। आए हमरा के नाव का मॉडल देखी नया 1000 के जींस की तरह से छवारी आ घर लिया के बुलेट से 3 जगह फाड़ के ठेहुन निकाल दे। ओकर नाम दे बा सब मॉडल। मॉडल ना फटा हुआ हेने टिकरी बा हेने ढलरी बा हेने फाटल बा। आ ओकर नाम दे बा सही मॉडल कंपनी भी काहे खतरा नाम दे बा रफ पाए। एक मतलब माने जहां फाटल बा तहां टिकरी धरा के रफ कर देले बा। आ ओकरा उ मॉडल छवारी पहन के 5 पहुनाई घूम के चलावत तो बुझाता सनका पहन ले बा। सनका के पैंट हो जैसे कि सनका पहले फटई चटई पहने तो कोई की बिहार ओकरा ना रहलो। ऐसा मॉडल छवारी रखते हुए पहले के लोग पैंट पहनला ढोड़ी पर, अभी कुछ लोग में पहले हुए पैंट पहनेला ढोड़ी पर। आ हर गांव में 2-4 गो छवारी भेटैया से ओकनी के पैंट में रहेला पेड़ू पर। ओखनी के आनी रहता ठेहुन पर। आगे पड़े चलो तरह से तो बुझाता पोल्ट्री फार्म के मेवनिया घुस के देता। आ 1000 के जींस पहले बार सोन आ कहीं बैठ जाता तो पाछे से घुमरिया के जाके ओकरा के देखें तो 1000 के जींस बा आधा डोगा लौट जाए।
अनुमोदन है दोगा दिखावे वाला 1000 के जींस से तू हमरा के दोगा नहीं खातो बा बुझाता पुअरा का लूड़ा है मैं घुसिया वाला